नमा गे पैदा मन्ना रई, नमा गे नेता बन्ना रई, तो गोट्टे राजी देवता गे छन्ती बरोर सिरा सीता, गोट्टे रास्ता नू लंगर खटरना चाही, एन्ने नेता बन्ना की जरूरत रई। तो समाज परदो, लेकिन नमा भटकरका रअदत, नमा गे नन्नर गही कत्थन मेनर की बहकरना मल्ला। नम्है जल जंगल जमीन गही एकासे लड़ाई लड़चर और बछाबाचर, अन्नेम नमा गे भी लड़ाई लड़ना रई। नम्है भुइँहर ही ख़ल्ल एन्दरा हिके, गैर मजरुआ गही ने मालिक हिकनर, दरहा दिसबली एन्दरा हिके, भुइँहर ही पहनाई हिको एन्दरा, भुइँहर ही महतोई हिको एन्दरा, इदिन नमा गे अख़ना की जरूरत रई। नाम इन्ना, अगर एंग्है नामे ती गलती ती खतियान नू अरगिया केरा कि भुइँहर ही महतोई फलना उराँव चाहे फलना मुंडा, तो अदिन नमा गे बीसा लगदत, एम्है हिके बअर की। नम्है मल्ली, समाज गही ख़ल्ल हिके आद, समाज गही, नम्है पुरखर गही व्यवस्था हिके, नंग्है जतरा, सेंदरा, नंग्है धरम परदना गे, आद नम्है व्यवस्था ख़ल्ल हिके, अदिन नाम बीसरदत, एंग्है बअर की, अदिन सर्विस लैंड बअनर, मतलब नंग्है पुरखर गही बैंक नू कच्चा कौड़ी मा रहचा, रुपया दौलत मा रहचा, से ले एंग्है ख़द्द ख़र्रर, दव लेखा उज्जोर बिज्जोर, जतरा सेंदरा लगाबओर, बअर की हुरमी पद्दा पद्दा नू 10 से 15 एकड़ भुइँहर ही महतोई, भुइँहर ही पहनाई, भुइँहर ही दरहा दिसबली, डाली कतारी, एन्ने ख़ल्ल कमार की चिच्चर, आ ख़ल्ल गही टैक्स नाम मा चिअदत अक्कुन हूँ। 1 रुपया भी मालगुजारी मा लग्गी, बाकी ख़ल्ल गही नमा गे मालगुजारी खनताना लग्गी। तो नाम शक्तिशाली समाज हिकदत, खाली नाम भटकरका रअदत। नमा गे पुरखर गही सिस्टम व्यवस्था नू वापस चइल बरना रई। एकासे नम्है समाज ता आलर दूसरा समाज नू चला केरर, आर गे लज्जे लगना चाही। नमा गे नेख़य दिम आलोचना मल्ला नन्ना, नेख़य दिम धरमन केबना मल्ला, आस भटकरका रअदस आसिन सही डहरे एदना की जरूरत रई। तो डहरे तब एदा ओंगोत, नम्है होरमर गही जिया काया नू चाला आयो जब रई, तो चाला आयो गे उन्दुल बृहस्पतिवार उल्ला हुरमी काम धंधा स्कूल नू अम्बर की चाला आयो गही खेंडमुली नू कालर की गोहरारना रई, तब जाके नमा गे बरओर होरमर। नम्है मझी ता दू झन, चार झन, पाँच ठो एड़पा बंचा क्रिश्चियन मंजर केरर तो आर गही पीछे नमा पागल रअदत। मल्ला रअना। आरिन वापस ओन्दरना गे ओन्टे इकला रास्ता रई। आर 10 ठो कानर चर्च नू, नमा गे 400 आलर काना रई हर बृहस्पतिवार नम्है चाला नू। आर गे एरर की लज्जे लग्गो। अरे बाप रे बाप, ईर गही धरम इवंदा बग्गे कानर, एम 10 ठो एकासे कालोम, अगर एम कालोम होले हुलकर की एरा ननर केन्द्रा ननर, इन्नर गे लज्जे लगताना रई। ई नम्है कमजोरी हिके, नम्है अगर एड़पा सही मा रई, धन दौलत मा रई, तो कोड़ा कमाबआ कादत। अन्नेम आर नम्है धरमन बढ़िया मा लग्गा लगी, नाम धरम नू मा कादत, धरमन मा जगाबअदत, नाम अरखी झरा ओनर की बेड़ारदत, से ले आर गे जिया नू बरई प्रलोभन ख़क्खरी काली कि निम्है धरम एन्ने रई, एम्है धरम नू एन्ने बरा, होले एन्ने मनोर, तो लालच नू चला कानर। लेकिन अगर नम्है इवंदा शक्तिशाली समाज रई, नम्है हर एड़पन ती जितना भी सदस्य रअदत, हुरमी कामन अम्बर की उन्दुल बिफे उल्ला नमा चाला गुचा, आर लज्जे ती चइल बरओर। एंग्है पद्दन तारिन गएन, ओन महीना, 2 महीना के अंदर नू ने ओन्दरन एन्ने विश्वास लग्गी। लेकिन एंग्है पद्दन तारिन बअदन की गुचा हरो, 200-200 होरमर गे चिओन, बरा नीम चाला नू नामे लिखता, चाला आयो गुसन गोहरारा, अरे एन 200 मा चिओन, तेंगन नीम गोली लाउके चिके। लेकिन आ उल्ला तक चिओन, जब तक निमा गे चाला आयो 400 मा चिई दिल्ली दिल्ली गही, तब तक इकला निमा गे 400 चिअना चालू नंजा चाला आयो, अउला जगरेस निम्है हुरमी पैसन हिसाब ननर की वापस होओस। एन्ने एंग्है सोच रई। बरा, लेकिन अगर मा बरो फिर भी, अरे धरम परदो, धरम परदो, मा मनो। बाबा कार्तिक उराँवस गही बाद नू नमा गे असली चीज आदिवासी सत प्रकृति इदी गही मीनिंग ओथरोर नीम मला, तब पता चलरई कि नामे मइय्याँ इवंदा रस रई, इवंदा ताकत रई। तो इदिन नमा गे धरार की चलना रई और अख़ना रई नम्है भुइँहर ही जमीन नम्है हिके, अन्नेम एकासे गैर मजरुआ ख़ल्ल रई, आद नाम आदि गही मालिक, नाम आदिवासी हिकदत। एन्देरगे कि ग्राम सभा गही निर्णय होना खतरी, नम्है पावर रई, कुँड़ुख़र गही, दूसरर गही मल्ला। खटवर पहान बनोर का मान बनोर? तो एकासे आर गही ताकत रई, मा बनोर, लेकिन नाम बुड़बक रअदत। नमा गे सुधरना रई, दूसरर सुधरना मल्ला, नमा गे सुधरना रई। अगर नाम इकला सुधररकत, अउला गोट्टे राजी सुधररो कालो, एंगा गे एन्ने विश्वास रई। इन्ना निम्है मझी नू बरअर की कत्था उइया ओंगा लगदन। ओन उल्ला अइसन रहचा कि इकला नौकरी लग्गो, एकासे नौकरी लग्गो, चाला आयो गुसन का लक्कन, नौकरी मा लग्गी बअर का डोहड़ा नू मोख़ा लक्कन। फिर अम्बकन, किस्सिन मोख़ना चालू नंजकन, फिर अम्बकन, हुरमिन मोख़ना चालू नंजकन, तब जाके तीन गो नौकरी चाला आयो चिच्चा। एन्दरा नू मोख़ना गही गड़बड़ मा रई, जिया भितरे चाला आयोन उइयर की नीन कदम बढ़ाबोय, हुरमी गुसन निंगन अरस्तार के आद सही जगह नू ओक्तो, एन्ने नमा गे सोचना रई। से ले नमा गे एकदम निष्ठापूर्वक धरम गही प्रति धरम जगाबअना रई और नंगा गे दुनिया लज्जे लगे ताना रई कि अब मेरा भी धरम है और इस धरम में आओगे तो तुम बचोगे, मेरे को तुम क्या करोगे रे? एन्ने नमा गे सोचना रई। शक्ति रई नम्है उसन, नम्है इसन भौरी धरी गली छटारा हेरदर, एकअम समाज नू कादर का, एकअम कीर्तन भजन ननर का, भांग ओनर की पगलारनर दोगला बांदरानर। हैं? भांग और गांजा मोख़र की पगलारनर। आ धरम नू विश्वास नन्दत नमा गे, और नम्है ख़ेल एकासे खरखाई रई, अन्ने नम्है मइया गरिन धरी। एन नारी पद्दन ईरकरदन, मन्ने नू बिना लोटन धरचकम अरगा लगियर। तो चाला आयो मान सवार मनो हन अरगा ओंगोर का? लगे तो इया अरगर के एदा चकुन पेल्लर नीम अरगा ओंगोर? मला, चाला आयोन अगर जियन ती मेख़ो, तो निंग्है मइय्याँ बरी, ओन्टे इकला चाला आयो मल्ला। होरमर गही जिया जिया नू चाला आयो रई। से ले अन्ने मल्ला सोचना कि आस गही नू बरचा तेंगा एकासे बरो। एन्ने मल्ला सोचना। गोट्टे कोंड़ा कोंड़ा डंडी पाड़दत नमा मला, चरियो कोंड़ा नू, तो से ले आद पूरा चरियो कोंड़ा नू रई। ताका हिके महसूस नन्ना गही जरूरत रई नमा गे चाला आयो। नम्है ना देवी देवता एन्दरा हूँ मल्ला। नम्है देवी देवता, नाम ख़ज्जे गही कमचका, कंके गही कमचकन मा पूजदत। नाम जे ई धरती नू कुन्दरी मन्ने, अदिन सिंगरअर की पूजनर अन्ने मनदत। नाम असली पूजा हिकदत, जे कि ख़ज्जे नाम तुन्दर की गोट्टे राजी गे दया दृष्टि नन्दत, दुआ और बिनती नन्दत, और होरमर गे दव लेखा उइके बअर गे नन्दत, से ले ई धरती ना होरमरिन उइकी रई इन्ना गूटी। नमा इकला चालू नंजकत मला कि एमन खाली उइया आयो अरिन पीटे तो पीटा हो पीटो, लेकिन नाम ईमानदार रअदत मा नन्दत अन्ने। ई एंग्है कहना रई कि नाम ईमानदार रअदत, इक्का इन्ना ती मला नंग्है पुरखर गही ईमानदारी रई और आर गही ख़ेंसो हिकदत नमा, से ले बेईमानी मल्ला, ईमानदारी रई, से ले नमा नेदत कि गोट्टे राजी, गोट्टे संसार नू जिया जंतु जेतना भी रई, सजीव ती निर्जीव, अदिन दव लेखा उइके चाला आयो, एन्ने गोहरारदत, कभी मान बअदत, एन भी इन्ना कादन चाला आयो गुसन, तो एन कभी मा बअदन चाला आयो, और दू बोक्सा पैसा कम बताई ची मा बअदन। एन बअदन कि कुँड़ुख़ राजी वापस ओन्दराई ची, पड़हा राजी वापस ओन्दराई ची, इमदम एन दुआ और बिनती नन्दन, और एंगा गे आसरा रई, उन्दुल एंग्है पड़हा राजी बरो, एंग्है कुँड़ुख़ समाज जगो, अउला दुनिया नू बिल्ली लघरो कालो, और गोट्टे दुनिया लघरो नम्है चाला गही। 90 देश नू रई नम्है आदिवासी, खाली इसन मल्लर। 90 देश नू आदिवासी रअनर, इदिन नमा गे अख़ना गही जरूरत रई। और अन्ने नमा गे नलख नन्ना रई कि 90 देश नू पहला नंबर भारत देश झारखंड का आदिवासी है। एन्ने दुनिया नमा गे अख़ताना गही जरूरत रई। दादा चितरंजन उराँव दादस गही, धरम बाबस गही, आस गही जे मेहनत रई, अदिन बेकार मल्ला काला चिअना। बाबा कार्तिक उराँवस रहचस ओन्टे समाजन बछाबअना खतरी, अबरी नमा गे ओन्टे मला ओन्टे और बरते बरआलनर, लेकिन सत गही डहरे नू एकता खतरी अगर बरचकादस, तेन गर्व से बअदन, भाव से बअदन कि अगर एंग्है समाजन नीकिम जगाबआ गे, समाजन नीकिम परदआ गे, अगर 10 ठो, 20 ठो आलारिन गोली उलाओर, तेन आरिन ढापोम चोम, नेकन हूँ मा तेंगोम, एंग्है एन्ने मन्ना रई, दा इन्दम बअर की होरमारिन पुना ओंघोन एंग्है सौंसे जियन ती होरमारिन दव बाकदन और जय धर्मेस नन्दन और जय चाला, जय पड़हा, जय धरम।